हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। में सृजन करना, विष्णु जी के पालन करना अउ शंकर जी के संहार करना, मुक्ति दे काम शंकर जी काम। ये एकरे सेती 24 घंटा शमशान में खड़े रथे हो। कोई भी आथे, हाँ, लाश ना ओकर स्वागत करथे, ओकरे सेती तो शमशान ला मुक्ति धाम कथे। अइसे अइसे मुक्ति धाम बने हे, उहाँ जाबे ते तोरे मरे के मन हो जाए। मी ही मर जातेंव तो जोरदार बने गई। ता मसान मन खुश हो जाथे। हाँ, अभी महाराष्ट्र गे रहेंव मैं, उहाँ शिव जी की स्थापना कर दे। अउ रात के ले गे रहिन, मुक्ति धाम जाबो कथे, चल भाई। हाँ, अउ गेन, अउ जाके देखे तो मसाने गड्ढा सही नहीं लागेगा, वो तो आश्रम बरोबर। एक डहर ओ डहर चिता जलाथे, एती चिता जलाथे, बीच में शंकर जी अउ मंदिर, अउ उहाँ जाके रोज पूजा पाठ होथे। मैं केहेंव, हमर गांव नहीं हे, नीचे डेरा डार देतेंव मैं। वो तो जोरदार साधन के जगह, भजन पूजन करे बर। अउ शमशान में एक महीना तेहा मंदिर में पूजा कर, अउ शमशान में शंकर जी के एके रात पूजा करबे ते में, त तो तांत्रिक मन उहुंचे रहे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ एक महीना पूजा करे, वो एके रात में। हाँ, काकरो चिता जलाथे, पीट कर जपे के शुरू कर दी जा। तांत्रिक मन, अउ हमर तुम्हर गांव इसने करही ता। फलाना लेसत तेकर बइठे, कबे जी छूटत ले मार दिहूं। सही नहीं, वो उही आगी मुले डार दी। हाँ, हमर घर के जागत हस कही। अपन साधन करत बिचारा, मर गे ते अउ का जागही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर समाप्त हो गे, साधन अउ मंत्र तंत्र म पावर, अउ शिव जी के साधन तो ऊंचे होथे शमशान महाकाल के। हाँ, जतका पाबे तो ऊंचे पाबे। हाँ, कामाख्या देवी जाबे, तांत्रिक मन ल देखे ल मिलथे, उहाँ काकरो संग झन लाग, अउ माता मन संग तो लागबे मत कर। उहाँ कामाख्या जात हस त, हाँ, वो कहीं कहत, "आओ दई का, आओ रेंग," अउ जादा करबे, फेर बोकरा बनही अउ लेगही उधर। हाँ, ते बोई डार खात रहिबे उधर। ता कौरो नगर उही तो हे गा। ता झन जाबे लाला कौरो नगरा, झन जाबे, झन जाबे लाला कौरो नगरा, झन जाबे। झन जाबे लाला कौरो नगरा, झन जाबे, झन जाबे ओ दुलना कौरो नगरा, झन जाबे। कौरो नगर में बड़ जादू हे, बोकरा बइला बनाथे। जय हो। कौरो नगर में बड़ जादू हे, बोकरा बइला बनाथे। कौरो नगर में बड़ जादू हे, गंदा घर बनाथे। कौरो नगर में बड़ जादू हे, बनवा गंदा बनाथे। बोकरा बइला बनाथे हो मैया, बोकरा बइला बनाथे। जय हो। कौरो नगर में बड़ जादू हे, बोकरा बइला बनाथे। बोकरा भैंसा बनाथे हो केवला, बोकरा भैंसा बनाथे। कौरो नगर में बड़ जादू हे, भैंसा बइला बनाथे। झन जाबे लाला कौरो नगरा, झन। जय हो। झन जाबे लाला कौरो नगरा, झन जाबे। झन जाबे लाला कौरो नगरा, झन जाबे। झन जाबे दुलरवा कौरो नगरा, झन जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कौरो नगर जाबे ना तो उहाँ मातच मन के, हाँ, राज्य उहाँ कामाख्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी वो लोला चमारिन जियत हे कथे। हाँ, अतका बड़ तांत्रिक हे, जतका तांत्रिक हे तेकर गुरु हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी जियत हे, जादा उनकर से तमाशा करे तो बइला भैंसा बनही अउ लेगथे। ता आज ले कई झन आए हे, डोकरा ढाकरा मन कौत परे परे हे। हाँ, बइला बना रहिन ते मन बांध बांध के आए हे। हाँ, उही मन तंत्र मंत्र सब करत हे। काबर? उहाँ सीख गे हे सब ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जतका मंत्र तंत्र हे सब शिव जी के भाई, माता पार्वती, अउ ओकरे कृपा हे ते मन सब ला पात हे तांत्रिक मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर नारद जी महाराज भजन करते करते चले आत रहय, अउ आत रहय ता ऐनी दक्ष प्रजापति ल कहे लगे ब्रह्मा, जा बेटा दुनिया के सृजन कर। नारद ला बनाइस, 10 पुत्र बनाइस पहिली ब्रह्मा, अउ 10 पुत्र बनाइस तेमे नारद ला बनाइस। नारद ला कथे जा, बर बिहाव कर अउ दुनिया मानव जाति ल बढ़ा बेटा। नारद कथे, मैं बर बिहाव नइ करंव माँ पिताश्री, मोला ज्ञान अउ वैराग्य से बनाए हे ते, अउ ज्ञान वैराग्य से बनाए हे त मैं बर बिहाव नइ करंव। त कइसे? भगवान के भजन करहूं किहिस, धरिस तमोरा अउ साधु बन गे गा। हे भगवान, ये तो साधु बन गे, त दक्ष प्रजापति बनाइस, त ओमे माया डालिस अउ प्रसूति सन में ओकर विवाह करिस अउ जा दुनिया के उद्धार कर, मानव जाति ल बढ़ा। त लोग लइका आए बर तो वहाँ 10 महीना लागथे गा। अब एक झन लइका आए बर 10 महीना, त कइसे जल्दी बढ़ही मानव? त एक काम कर, मोला 10,000 लइका दे दे, जवान जवान लइका। अब मैं शादी करहूं, बहू लानहूं। हाँ, नाती नात रही, जल्दी बाढ़ जाही महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे तथास्तु, जा, 10,000 लइका दे दिस ओला। अउ 10,000 लइका दिस ना, ते मन सब्बो झन मान सरोवर में नहाय ल गे रहा। मान सरोवर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मान सरोवर में गे रहा त नहात रहा, उधर ले नारद जी आ गे गा। श्रीमन नारायण, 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 नारायण। अउ नारद जी आइस देखिन त प्रणाम करिन, प्रणाम दाऊ। नारद जी कथे, कइसे करे ला आए? नहाय बर आए। हाँ, अब इहाँ नहा के जाहू तहाँ फेयर लवली भुलाए रहू रे। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। अरे दुनिया में ये मानव तन मिले हे केवल भजन करे बर बेटा। मोला देखत हस नहीं, मोला कोई चीज के टेंशन नहीं। हाँ, जहाँ जहाँ राम भजन होही वहाँ जाना हे अउ दार भात खाना हे। अउ का? कइसे? कहाँ तुमन झंझट में फंसत रहो, भगवान के भजन करो। अइसे उपदेश दे दिस त 10,000 लइका वो नहाय ल गे रहिस, तहाँ ले साधु बन गे। जा। दक्ष देखत हे, अब कही, तब कही, काला ही, कइसे नइ आय रे टूरा मन? कथे, वो तो बाबा बन गे ते ही, साधु बन गे। 10,000 लइका साधु बना दिस नारद। ब्रह्मा कर फेर पहुंच गे दक्ष प्रजापति। कइसे आय दक्ष? कथे, वो तो साधु बना दिस गा। 10,000 लइका ल साधु बना दिस ब्रह्मा, हे नी, नारद। अरे, अपन बनिस ते बनिस, मोर लइका मन ल बना दिस। अब कइसे करबे? 1,000 अउ दे महाराज किहिस। 1,000 लइका अउ दे दे। ब्रह्मा कथे ले तथास्तु, जा। वहू मन गिन नहाय बर मान सरोवर। एला अउ ताकत रहय नारद। फेर भी 10,000 लइका, फेर अइसे उपदेश दे दिस, तोर भाई मन साधु बन गे, तुमन का करहू कि? वहू लइका मन डोंगरी डहर चघ गे। 11,000 लइका साधु बनाइस, घुसिया गे दक्ष प्रजापति। अरे, अपन साधु बने बने मोर 11,000 लइका ल भटका दिस, जा मेरा सराप हे। हाँ, एक क्षण से ज्यादा देर रुकबे ना, तोर मस्तक फट जाही कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद ला श्राप दे दिस, एक क्षण से ज्यादा रुकबे, मतलब तोर मस्तक फट जाही। नारद जी कथे, अच्छा करे दादा, ये दुनिया झंझट हे, ज्यादा जहाँ ले रुकबे झगरा होथे। तेकर ले हम ओतकी जहाँ ले रुकबो, मुड़ी पिराही तहन भागना हे किहिस। अब घूमत हे, भ्रमण करत हे। हाँ, त हिमालय गुफा म चल दिस, गुफा ल देखिस तब सुंदर, कई जगह मन ह अब्बड़ लग जाथे। नारद जी कथे, इही कर तपस्या म बइठ जाथंव। भगवान के नाम में तपस्या म बइठ गे नारद जी महाराज। त श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। प्रीतम मात स्वामी सखा हमारे। प्रीतम मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे।